भरने सुरुवात केली। रोज खर्च की आम्हाला विजू भाऊ, संजू भाऊ लागे, ज्ञानी दिले देहदान त्याचे करावे चिंतन। बरोबर। की भगवंता आपणे जे देह दिनो छ, ई देह आता लायसन्स मध्ये घेऊन देव सगळं। देव धर्म, देव को पूजा, काही कळे मानवे। मानव जन्मेर माई आयछा, आयछा कतेती, लेरछ काई आणि जायरछ कत। एर ओळख आपणेन जरूर चाय। हो। जेरे करता कत सद्गुरु वाचूनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी। जेरे करता संजू भाऊ के पर द्वारा कोनी दिनो, काई कोनी दिनो, वर वतरा बोलतानी आछी आछी वाणी दिनो विचार आपणेन। भगवंतेर नाम तो आत छे, भगवंतेर नामेर जागा वेगळी छ। महादेव कये निर्वाणी, शरण गिरजा अमर कहाणी। की देहेर वळख गिरजा म्हणजे पार्वती आपणेन करन दिनी छ। उभी वा केला की म मानव जन्मेर माई, म स्त्री जन्मेर माई आयचू, पण ये जीवनेरो काई अर्थ छ? जीवन मन तो दिनी छी, दिनो छी, तू तयार कीदो। शंकर भगवानेन ई किदी की मन ये जीवनेर अर्थ वता। आज रोजी आदरणीय हमार मोट बापू पी.टी. चव्हाण साहेब आज सध्या घडीम पोरका छ। जे के गाडीन दी चाकर छ। एक गाडी चाक तुटगी। आज आपणेम जरी बेठे छ, पण ओनूर आत्मा ओनून मालम छ। हाव। आज याडी जातानी छोदन वेगे। जनाती पोरका वेगे। हाव। दुई जणा बुडे पाडे तरुण कशी कानी र, पण दुई जणारी जोड रच। हाव। दुई जणारे येऊन काई अतरा विशेष गरज लागी नी की ती एकमेकेर सहारो रच। हाव। पण आज ओनूर एक सहारो तुटगो। हमार मोठी याडी शिकार्या बाज कती परो ये शिकार करन झाले। हाव। आणि कसो छ की बा, आज वो चले गे, सवार आपण बी जावाळे छा, ई नित्य नियम छ। आज याडी चली गी, छोदन वेगे, आज आपणे बी आयुष्य माईती छोदन कमी वेगे, आणि कोनी बा आपणो याडी चली गी जन आपणो आयुष्य वाढरो छ, आपणो आयुष्य वाढरो कोनी, आपणो आयुष्य घटरो छ। हाव। जेरे करता केच, विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठला, हरी बोल विठ्ठला। हे विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठला, हरी बोल विठ्ठला। हे विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठला, हरी बोल विठ्ठला। आई भाया विठ्ठला, सासू याडी विठ्ठला। विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठला, हरी ओम विठ्ठला। आसो कसो शिकारिया बाज शिकार करले गो। शिकारिया बाज शिकार करले गो। आसो कसो शिकारिया बाज शिकार करले गो। हा। किनी वच पच, किनी काई कोनी केलागो। ओर जे ध्येय तो उझलेगो। हा। शिकार करलेगो, शिकार। आसो कसो रे शिकारी। आसो कसो शिकारी आवाज। शिकार करलेगो, शिकार करलेगो, शिकार। आसो कसो। आसो कसो शिकारी आवाज। शिकारी आवाज, शिकार करलेगो, मार मोटी याडीन उठा लेगो, मोटी याडीन उठा। अरे केरी केनी कळे कोनी दिनो, तू लाई तितरेर शिकार करी जो मार मोटी याडीर शिकार करलेगो, शिकार। करलेगो। तेरे करता के आसो कसो रे शिकारी। हल्ली मुक्काम गजानन कॉलनी सामुती 51 रुपया देन आय छ। सोपा भजन छ। फुटगो रे याडीरो शेर, बेटीरो तुटगो रे आधार। फुटगो रे याडीरो शेर। ताई। चारुशिला श्याम राठोड ताई सामुती भजने सामळताणी 101 रुपया देणगी आई छ। फुटगो रे याडी। कसो छ, जेर भजन्या, जेर झिलकरी, जेर सारी सार लागच, जेरे करता केर छ। आजो, आजो रे दयाळू भजने में, आजो दयाळू। सुप्रीमदास महाराज की। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।